कौन करी मु कौन करी मु सब जानी शुणी मु को जानीदेवी मोहर भविष्य कारण सी हूँ महात्मा महर्षि कश्यप ताको कथा न मानिले ताको कोपांगे जड़ीज सर्वांग मोहर सी मत मोहर बड़ भग्नी उदंडी कद्रु मु सब जानी शुणी मो पथ को मु जानी पारि से दुश्चिंता पथरे हे प्रभु दीनजन बंधु वैकुंठ बिहारी नारायण तुमरी चरणे चिरश्रित मुहि तुम चरणे रखिब श्रीरंगा पर प्रभु तुम चरणे रखिब श्रीरंगा पयर दया कर दया मई दया साकर शरण में उची मुहि तुम पापयरा दया कर दया मई दया साकर असह्य हेउची कद्रुर दुष्टता बारंबार मते करी अस्वीकार पति बोली नकला ग्रहण असह्य हेउची तार दुष्टता असह्य महात्मा महर्षि कश्यप प्रभु भगवान तमे पुणी हठात एठानी अरे विनता मुझे विनता प्रभु आसी देवी तुम मथारे सिंदूर प्रभु घेनी जीवी तुमको नववधु बेसे पुरकु मोहर ना प्रभु ना किंतु मते भारी भय लगुच प्रभु मते भारी भय लगुच नाई विनता भय भ्रांति त्याग कर मनु प्रभु रख मोह प्रति दृढ़ विश्वास और भरोसा प्रभु से विश्वास भरोसा मोर अच्छे प्रभु तमे हेउच महात्मा महर्षि कश्यप प्रभु भगवान हेले मोहर बड़ भग्नि हेउच जी उदंडी कद्रु विलंब न करी आसी दिया तुम्हें बरमाल्य गलारे मोहर प्रभु नकर विलंब प्रभु विलंब न करी आसी दिया बरमाल्य
ରକ୍ଷା କର ମୋର ପ୍ରାଣ ଚଳୁଛି ଅନ୍ତରରେ ଶରଣ ନ କର ତୁମ୍ଭେ ଶରଣ କରିବ ତୁମ୍ଭେ କଥା ଦେଲି ମଥାରେ ମୁଁ ଦେବି ସିନ୍ଦୁର ଭାଙ୍ଗି ଦେବି ପାତୁକଣ ରଖିବି ମୋହର ଫଳ ଆରତେ ଭାଙ୍ଗି ଯିବ ପାବତ ଅହଙ୍କାରରେ ନା ପ୍ରଭୁ ନା ତୁମ ବେଲିକ ମଧ୍ୟରେ ମୁଁ ପଚାରିବାକୁ ଚାହେଁନି ପ୍ରଭୁ ମତେ ତମେ କ୍ଷମା କରିଦିଅ ପ୍ରଭୁ ମତେ ତମେ କ୍ଷମା କରିଦିଅ କିଆ ହୁଆ ବିନତ ତମେ ତମେ ସେଦିନ ମତେ କଥା ଦେଇଛ ମାନେ ମୁଁ ଦେବି ତୁମ ମଥାରେ ସିନ୍ଦୁର ଘେଣିଯିବି ତୁମକୁ ନବ ବଧୁ ବେଶେ ପୁରାକୁ ମୋହର ଆସ ବିନତା ପ୍ରଭୁ ଆସ ମୁଁ ଠିକ ଜାଣେ ପ୍ରଭୁ ମୁଁ ଠିକ ଜାଣେ ମୋ ଭାଗ୍ୟରେ ଖାଲି ଅଛି ଅନେକ ଦୁଃଖ ମତେ ହିଁ ସହିବାକୁ ପଡିବ ମୋ କର୍ମର କଷଣ ତମେ ହେଉଛ ମହାତପ ମହର୍ଷି କଶ୍ୟପ ତମେ ହେଉଛ ମହାପ୍ରଭୁ ଭଗବାନ ତମ କଥା ନ ମାନିଲି ତୁମ କୋପାଗ୍ନି ଜଳିଯିବ ସର୍ବାଙ୍ଗ ମୋହର ସବୁ ଜାଣି ଶୁଣି ଆଜି ମୋର ଦୁଷ୍ଟ ପଥକୁ ମୁଁ ବାଛି ନେଉଛି ପ୍ରଭୁ ମୁଁ ତୁମ ଗଳରେ କରୁଛି ଏଇ ଅର୍ପଣ ବରଣର ମାଳକୁ ଅସବିନତା ପ୍ରାୟ ଭାନ୍ତି ତ୍ୟାଗ କର ମନୁ ସେଇ ଭଗବାନ ନାରାୟଣଙ୍କୁ ସାକ୍ଷୀ ରଖି ଦିଅ ବର ମାଲ୍ୟ ଗଳାରେ ମୋହର ଅସବିନତା ତମେ ଠିକ କହିଛ ପ୍ରଭୁ ସେ ଭଗବାନ ହେଉଛନ୍ତି ମୋହର ଗତି ମୁକ୍ତିଦାତା ତାଙ୍କୁ ସାକ୍ଷୀ ରଖି ତୁମ ଗଳରେ ଦେଉଛି ଏଇ ବରଣର ମାଳା ରଖିବ ମତେ ତୁମ ସେ ଚରଣ ତଳେ ଦେଉଛି ପ୍ରଭୁ ଏ ବରଣର ମାଳା